हम भोजपुरी गायक सुभाष राजा। देखिए, जब इंसान के आत्मा जब शरीर से निकल जाला तो शरीर के कोनो मोल न होला ये भैया। देखिए, जब इंसान के आत्मा निकलला के बाद का गति होला, कवि के भाव लागल बा कैसे है भैया। कौन विधि रचला विधना आत्मा लगैला नमोल एकरा निकलते शरीर के देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के कौन विधि रचला विधना आत्मा लगैला नमोल। कौन विधि रचला विधना आत्मा लगैला नमोल। एकरा निकलते शरीर के देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के हितरो बनल बात जग में। हितरो बनल बात जग में जब आत्मा पावे भीतर। आत्मा पावे तब परमात्मा तब ही बात देवता पितर। अखिया मुनाई देह महकाई बुझलो गतकिया के खोल। एकरा निकलते शरीर के देत नाही पावे केहू मोल। एकरा निकलते शरीर के चलत रही सांस तबे खास बा खास बा खास बा। चलत रही सांस तबे खास बा बंदी भइला दुश्मन।
बिहारी सुबास बास जैले पियल बारे सुरताल घोल एक रानी कलते शरीर के देता नहीं पावे केहू मोल एक रानी कलते शरीर के कौन विधि रचल विधना आत्मा लगैल अनमोल कौन विधि रचल विधना आत्मा लगैल अनमोल एक रानी कलते शरीर के देती नहीं पावे केहू मोल एक रानी कलते शरीर के देती नहीं पावे केहू मोल एक रानी कलते शरीर के।